काने भागलो विकासवा, पकड़ैलो रे? नहीं पकड़ैलो चाचा, एगो टेम्पू में लटक करके भाग गेलो। आई गे मैया, हमर बेटवा कहाँ भागी गेल गे बापा। गोसा पिता में कानू मरहर जाए तो गे मैया। ए दीदी, पागल नियन कोची करा है? मार हर कोची जीते? गोसा पिता में भाग गेले की अइते ना? चला घरे। सब तू हमर घर में आग लगा करके धर देना चने सर, सब तू आग लगा करके धर देना। तू कौन जन्म के हमरा से बदला लेना हो? धात मार देते ने, हम कोची आग लगा करके रख दिलिए हो, ऐसा तू बात बोला ही। मनो गलत बोले थी चने सर भाई, तू आगू आई तो तोरे रे धारवा हो। तू जाने था नहीं कि ऐसा ऐसा बात है, तो काहे ला हमरा जानबूझ के फसाई ना भैवा। अच्छा चल बिने सर भाई घरे, पहले ओकर बाद कोई उपाय होते ना है। सभी पागल ठेठी के चक्कर में होलो बापा, सब पागल ठेठी के। तू भाग यहाँ से, तोरा हम लक्षण देखे ला ना चाहिए। हमार बेटे ना रहतो तो तोरा हम घर वाले जाके का करबा। अरे एकरा काहे वैसे कैले? ई बेचारी के कौन गलती है? एकर गर्जियनवा के नहीं गलती है। अब ई भाग भूग गेलो नहीं तो उल्टा केस तो अन्य पर लदा जीतो कि हमर बेटिया के मार मुर देनी। चल चुपचाप घरे। ए पागल ठेठी, चल घरे चल। ए दीदी चला घरे, रास्ता या मैं से करे से का कोई फायदा हो? देखी काहियो दीदी, हमरा से पहले उ भाग के चल गेलो हो तो ओकरा भूख लगल होतौ। पागल ठेठी दीदी, तोरा लगवा सास ने लगवा, हमरा माई कहल कर। कहाँ गेलो छीटवा भैया चाची? गेलो ओने खेतवा देने कहल रे, और बराती तू ना गेनिहल दिनवा के? नहीं, हम मामुआ शादी ले जे चल गेलिया है। आ गेले कन्हैया गे, कैसन दिना के मेहरारू मिल है देखनी। देखबे कौची रे, लीलवा तो लगा देलथी, लेकर के गेलथी है थाना पर, लड़किया के बदल करके शादिया करवा देलथी। हट, सही में वो लड़किया बदल करके शादी करवा देलथी गे? झूठ बोला ही। झूठ बोला ही रे, जा करके देखी ने, सब थाना पर ना गेल हथी। इहू लड़किया के भेज के एकदम प्योर पागल है। आय हो बापा, दीना के लीला लाग गेले। आओ का जाहिए तो। अरे विकासवा, जरा एक बार आओ फोनवा लगा करके देखी ने, लगा हाउ कहाँ है रे। फोनवा तो स्विच ऑफ कर लेल कोई हो, लगा करके देखलिए ना, स्विच ऑफ है। अभी गोसा में भागलो है तो मोबाइल वोबाइल बंद करके रख ले हो, करतो फोन गोसवा ठंडाइतो तो। के भैया मोबाइल बंद कैले है पापा, कहाँ भाग गेले? आप कहाँ भाग गेलो से कौची कहियो बेटा, थाना पर दरोगा कहल के कि अब मांग में सिंदूर डाल दिया है तो रखना ही पड़ेगा, चाहे हंस के रखिए चाहे तो रोके रखिए। इतना सुनल को बस भाग गेलो, पीछे पीछे छौड़ा दौड़ले भी विकास वाले के का तो ना पकड़े ले, गाड़ी धर के कहाँ तो भाग गेलो। आय बप्पा, भैया कहाँ भाग गेलथुन बाजी? और मैवा सब न आयल थू? आवे था तू गे पगल ठेठी के लेकर के देखना ही न हो। धनेसर भाई कैसे चनेसर चोरवा दुम दबा करके भाग गेलो, सब एकरे खेला खेलल हो, सब एकरे खेला खेलल हो बप्पा। कहाँ ही तो देखें कैसे पल्ला झाड़ के निकला हाव कि हम कोची कैलिया। अगुआ तो नहीं अगुआ सकले है कि तोहनी ऐसे काहे कैला, हमरा यहाँ धैले हथी। एकरा पल्ला झाड़ के निकले से हम छोड़ देबे हो, हम एकरे धरबे काहे कि यही अगुआ है। नहीं नहीं, एकदम चनेसरे के धर, ई अगुआ तो एहन बात करते हो। देखी पगल ठेठी के ले ले आवे हथिन, लगा है चलहू न पारे, तेल के ले ले आवे हथी। चले ना पागल ठेठी, लगा बैलवा नियन आड़िया, हाँ चले ला समंगिया ना हा। हमरा भूख लगल है, काश के आइलियो है से कभी ओने ले जहाँ कभी एने ले जहाँ, हमरा जान मारे के चक्कर में लगल है का। हाँ तोरा घाटी देवा, पहले चलना घरवा पागल ठेठी। ऐसे टेल के ले ले आवे थी गे, यही पुतोहिया आओ चाची। हाँ बापा, यही पागल ठेठी के भेज दिल तूने हमरा ही, बैठे हैं पर न चार एड़ मारबाओ। ए तोहानी पहले हमरा खाए ला दे बापा, ओकर बाद में फिर हमरा मारिया चाहे पीठिया। ए रूपा, कुछ खाए ले हो तो देहिंगे, भूखिया तो लगल है ये होता है भोरे के खाइले है। हम जाइयो दीदी, हमार सब जानवर पियासल होतो। सही पागल है गे, बोला है ऐसे। ए भूख लगलो तोरा? तोरा भूख ना लगा हा, तू तो लगा ही कि भोरे से बिन खाइले ही। तोरा बहिन के सही में हाफ माइंड हो बिनेसर चाचा, कैसे तो नहीं देखा नहीं हो, खाली पैसा पर मार गनी। अदर सर बदल के लड़किया के शादी कर दिल के रे। हमन ही ऐसने लड़की के पसंद करती आल, हमन के का पागल कुत्ता काट ले हले रे। तोरा बहन के लड़किया बदल करके शादी कर दिल के हो, तब अब कौची कर्मी? आप तो हमर मातिये ने काम करे थो बाबू, लेकर के गेलियो थाना पर तो दरोगवा कह दिल को कि अब मांग में सेंदूर डाल दिया है तो एकरा रखना ही पड़ेगा, हंस के रखिए चाहे तो रो करके रखिए। ता दिनवा गेलो कहाँ हो? दिनवा काने कहाँ तो भाग गलो टेंशन से बाबू, जरा फोनवा लगा करके देखी न हो लगा हा। तब भागा है काला, भागे से कोई रास्ता निकलता है ना हुआ तेकर माई बाप के ले जा करके जिम्मा कर देही कि जे लड़किया के हम पसंद कैलियो से लड़किया है। एकर माई बाप के जिम्मा करे जाए तू जिमी, एकर भाई बाप का जरा गोड़ा तोड़वावे लो जे धरे आओ। अरे बाप रे बाप, तब तो पूरा मारते खामे हो। चल चल ना माहिए बैठल रहमी, पगल ठेठी के भूख लगल है, एकरा देहिए खाइला। ले जाके पगल ठेठी के कोचावे ना गे, हमरा तो एको बुधिये ना काम करे था, हमर बेटवा कहाँ भाग गेलो बप्पा। चल चल ना तो पगल ठेठी देहिए खाइला, कतो दौरा मार ले हव। खीर बनैना हमरा ला से सब अपने ठूसना, डौरा ना मार ले है चल। मोटा मोटी हो बिनेश्वर भाई, काम कर तो पूरा, तोहन के को काम नहीं करे देतो। आ मोटा मोटी के जमाना रह गेले धनेसर भाई, मांगवे लोटा त लेते सोटा, अब राखी वाला नहीं गछा है तो हम का करिए बप्पा। तो दरोगवा कहवे कैलको कि इसको छोड़ नहीं सकता है, जब ये पागल है तो एक शादी आ कर लो, ज्यादा दिक्कत है तो। एगो तो करलिए से कनाल निकल गेले बप्पा, बेटवा के रोज रोज शादिये करिए हो, जुगो जमनवा देखमा ही। चार गो करबै ना कोड़ फुटा, एकरा से हमर बेटवा के जिंदगी चल जेता, आखिया से देख रहबे कर लाहिए, कैसू करके एकरा हिया से बेटमारी वाली के भगाइबे कि एकरा हम राखे जाइथिया। ई कानून भी है ने चाचा, जे अंधा धुन है, लड़की अगर लड़का के छोड़ल चाहता हो तो तुरंत छोड़ देता, अगर लड़का लड़की के छोड़ल चाहमी तो एड़ी चोटी तोरा एक करे पड़ता। ओही ने बाबू दरोगवा साफ साफ कह दिल क्या है कि लड़की के मांग में सिंदूर डाल दिया है तो एकरा रखना ही पड़ेगा, चाहे हंस के रखिए चाहे तो रो करके रखिए, ज़्यादा पागल है तो तू दूसरा शादी कर सकता है, लेकिन एकरा छोड़े का कोई कानून नहीं है। चल जी थानों पर लेके गेले से कोची का हाल का है? कहते को दरोगवा साफ कह दिल के कि मांग में सिंदूर तो डाल दिया है तो तुमको रखना पड़ेगा, काहे हंस के रखो काहे रोक रखो, रखी पड़ते, अब कोई उपाय है? ता पागली के लेले चलल थी घरे, घरे ना लेती तो कहाँ चला देते, अब कोई उपाय है? थाना में केस चल गए, जहाँ पगले कुछ हो गए नहीं तो पूरा परिवार फांसी जीता थी। ता दिनवा छोड़ा कोची का है बाजी? दिनवा छड़ाव के दरोगवा जैसे कहल के कि मांग में सिंदूर डाल दिया है तो इसका रखना ही पड़ेगा, छोड़ने का कोई कानून नहीं है, इतना सुनल के छड़ा भाग गए ले घरे। ठीक होले, बहन के खाली बिनेसर चा तिलक पर मारा हले, तो हानि चल गए नी ना बाजी, तो ओकर बेटवा हमरे जोर लड़ गलो कि साव आग तोर बापे लगल को। अभी आवे बेजी ओकर बापा ना बोलल के कि साहब तू आग लगाना है, कौन जन्म के बदला हमरा से तू लेना है, तो हम कहलिए हम तोरा कुछ आग लगेली हो। छोड़ दे, तोरा ओरा से कुछ बोले ला न ओरा ही जाए ला, का करता थिन कि ना करता थिन से अपन समझे। हम का कर जीवे ओकरा एकरा बहन के, ओकर मैटर है अपन समझे, बाप वैसे बोला है माए वैसे बोला है कि तू हमारे घर में आग लगा करके रख देना है, जैसे लगा हम लड़कियां बदल दिलिए है। बोले दा ओखन के बोले से का होइते, तू खाली चुपचाप रह, साफ गेले बियाह में तो ढाठना ठठावे से का हो जितै। दीपा के लेकर के वो सब थाना में गेल हल तू हो, फोन कैल को दरोगवा कि ऐसे काहे किया, लड़की बदल करके शादी करवा दिया। अरे कैसू कैसू तो करके कार देनी, लेकिन लगा ना रख तो रे, थाना में लेके गेल हल, कौची का हालो दरोगवा? दरोगवा कहे थे कि हियाँ आओ फैसला करो, ऐसे काहे किया, तो हम कहली गलत बात है, एगो हमार बहनिया है जरा पसंद किया उसी से शादी हुआ है, जो करना से आप लोग करिए, हम नहीं आवेंगे। अदा साला तू जानबूझ के पैसों फसाई नहीं की रखता, अब शादी हो गले ना रखता, ऐसा तू बात कराई बाजी, पहले फोन करके अगुआ कि तुहानी लड़की बदल करके शादी करवा देनी, ऐसे काय कहनी से ले जाए लड़की के हियाँ रख ले ना कहथू, तब खानी के हड़कैलिए कि जेकरा गोड़ हाथ तोड़वावे ले सौ पहुँचावे, तब फिर लेकर के गेल थू थानवा में। मरियो हर जातल पगल ठेटी तो बढ़िया वाली बहन के कैसे कैसे करके शादी कर लिए, अब लगा रखबो न करते। तू बड़ी जल्दी हिम्मत हार जहाँ बाजी, नहीं मानते तो कहवे लड़का वा कि दिक्कत हो तो दूसरा शादी कर ले, लेकिन एकरो रख ना कहे रखमा ही। देखी इतना कहनी ताव जोड़ लगा ही कैसू करके रस बस जीते हलना तो टेंशन खत्म हो जीते हैं। आप शादी कर दिलिए बाजी तो ओकरा रखे पड़ता है, चाहे हंस के रखे चाहे रोक करके रखे, अब ओकरा जिंदगी भर पठांगा देवे पड़ता है ना, काहे रखते कोई गुजारा है। तब मैया से बात होलो है रे? दाद तेरी के वो कोची फोन करते गया अगुआ फोन करके आल की। जरा फोनमा करके पूछता ही का जनी मारा पीटा हथिन का। दाद तेरी के मारवे पीटवे करते तो मारे दे न, काहे फोन करे जी है। हेलो, हम दीना बोले थे विकास। बहन के भाग गेनी हिया माया बापा सब रोवे थथुबे आही काहे ना कह दिया ही हम ठीक से ही है, हड़बड़ाई न कहिया कौची हो रहा है। हो तो कौची, अभी तो पगली के लेकर के अलियो है घरे, अब का हो तो सेकर रास्ता तू ही ना निकालमी बाबू। रास्ता कुछ निकालवे विकास, ऐसू तो हमार जिंदगी बर्बादे कर दिल थी, नहीं मनता थी तो लास्ट में खत्म कर देवे, ऐसू जेल खटना है वैसू खटवे। पागल ही ऐसे करमी तो तोर जिंदगी बर्बाद हो तो से होबे कर तो तोर पूरा परिवार के जिंदगी बर्बाद हो जीतो, एकर कोई रास्ता निकालते ना। त का करिए विकास, एकरा सिवा हमरा कोई दूसरा रास्ते समाज में ना आवे था। अच्छा साहब होते रख बढ़िया से ही ने। हम ठीक से ही आओ केरो कहिया ना, खाली हमर माया बजिया के बढ़िया से समझा दिया। ठीक है अभी तू वो नहीं रहा अपने अकबा कहते पगल ठेठी। ठीक हो त रखा ही आओ, खाली हमर बहनी के का दिया ही वो समझा देते माया बजिया के बढ़िया से। ठीक हो रख। जाना ही चाचा तू अगुआ के पकार वही बोला तो कुटुम्बा के। यही बतिया तो हमहू कहे थे बाबू तू अगुआ के पकड़ वो पकड़ता ओकरा तबे कोई रास्ता निकलता हो। ये कुछ बोला है कोड़ फुटा खाली मुँह छुपाइले रहा है, लगा है कि अगर मुँह में जला लगल है। चल चल ही नहीं तो कहा ये कहे में कहा हम बाज है भाई, चल चल ही जरा हो। अब एक दो आदमी गाँव से ले ले और धार कास के ऐसे ना होता। चल चल ही ने देखा ये कारा भाई DAP Mahto कहने कहाँ हाथी, चल ही नौखनी के लेकर के चला ही है। आगे बेटा पागल ठेठी से कुछ बोलिया ना ना मरे भी लगतो हमानी आवा ही कोची का रहलो है। करतो कौची खाए ला देलियो है से खाए थवाओ कौची, खाए के लूर भी ना हो बप्पा, जानवर नियन चभर चभर खा हो। आज दही ने बेटा जैसे लूरिया है तैसे ने खाते गे, आज का नया खा रहे है वो, और देखिया कन्हू भागाऊ ना। ठीक होता जल्दी ही है, हमरा एकरा से डर भी लगा हो बप्पा। ठीक हो आवा ही और चल चला न हो। कहाँ जाए था तू रूपा बजिया मैं वही सब? जाए थी चनेसर चाही। हाँ ठीक है ओकरे धारे कहीं तबे कोई रास्ता निकलतो। और भैया के कुछ पता चलो विकास कहाँ हथी? ऊ अभी हमरा पर फोन कैलको हल कहलको कि हम अभी न अबे, हमर माय बजिया के समझा दियही अकबकाई नहीं कहियही। तक कहाँ गेलथिन ना कुछ बतैलथू? अरे ऊ कहीं भी गेले है बढ़िया से है, हमरा फोन करके आए मैं बजिया के समझा दियही। कहाँ चलल जाए थी हिये रुकना गले ही है, पगल ठेठी से डर लगा हो घरवा में। जाय थली जरा सुने कौची कौची बोला हथी, कौची कर रहा पगल ठेठी घरवे में हाव। खाई ला देलिए से खा रहले है, चल करके देखी ने कैसे खा है से। कैसे खा है आदमी है ते आदमी नियन खाते आओ का जानवर नियन खाता है, चल चल ही तो। नमस्कार मैडम, भोजन पतर हो गया? तू कौची लगवा हमरा सासुर की भैंसुर फैले से हाट के बोला नहीं। ए पगल ठेठी ससुर भैंसुर लगता देवर लगता देवर, हंसी भी लगा है कर बतिया पर विकास। मर्दानवा कहाँ तो भाग गेलाव, ध्यानवा हाव खाली भात खाया नहीं है, मर्दानवा भाई ना। मर्दानवा आईते ना रातिया में तो हन कहे लगी टेंशन ले थी। रातिया में कहाँ से तो पगल ठेठी, उ भाग गेलो बाहर, उ अब ना तो कहियो तू चल जो नहरा। नहिरा कैसे चल जेबे बाबू, तू ऐसन बात बोला है, हमरा देखल है रोड पर गाड़ी ढान ढान चला है, चापा बार जेबे ता। कन्ने गाड़ी धन धन चला है से तू देख लेनी पगल ठेठी। तू चुपचाप रही न, तू घूरवे कहनी है कहाँ भी गेलियल पुलिस यही तो नहीं देखा लिया। हाँ देख नहीं भागिया नहीं कनू, देखी तो रिही वाला घर हाव, चुपचाप तू एकरे में सुतिया। हमर मैया बापा खाटवा पलंगवा देल कहे से कासे ने भूमे में सुतवाओ। खाट पलंगरी तोर मर्दानवा आयतो त न कसताव, हमनी के कसे के लगा है। मर्दानमा कहाँ भाग गेलै भाड़ुआ, हमरा लाइल काल कहेला भूमे में सुतावेला। ए बोल में ज्यादा पटर पटर मारबो ने कि तोर पागलपन में निकाल जिताओ। चुपचाप जाके दरिया पे सूत। तू मार भी तो हम छोड़ देबोगे राड़ी वाली, तोर मैया से हमर मैया ज्यादा दूध पियाल के है गे, भीड़ भी उठियाओ। देखी तो विकास कैसे बोला है, हमर माय बाप जन्म देलथिन है जे आज तक कैसे ना बोललथिन है, हमर भैया के किस्मते न चिन्हल है। चुपचाप रहना, एकर दिमागवे रहता त ऐसे बोलता हाल। ए पगल ठेठी ननद न हाव ऐसे बोलमी, चुपचाप जा करके सूत। हमरा सूतल मन नहीं लगा है, बता दी थी तोहानी के पहले, जो तोहानी चुपचाप, हम जाई थी कोठा पर। ए ओने कहाँ जा रही है, नहीं सूतल मन लगो तो बाहरे खगड़ा रखा लाओ, जा करके काट। लाओ दे टांगिया, हमरा खगड़ा काटे ना अभी काश डरा रहना है। चल दे यो टांगिया चल। आवा बैठा ने हो। आओ डीएपी भाई बैठे ने। कारा भाई का बात है हो, आज सब नहीं लहा। लैलको ए भी नेसर भाई बोला के कतो अगुआ तू ही लड़किया बदल के शादी कर दिलका है, त नहीं पूछनी कुटुमा के ऐसे काहे कैलका है। ऐसे काहे कैल के जे ई करवा दिलका है, जे एकरा पर पंचायती लेकर के अइले है। त के करवाइल का सब करवाइल को तोर मर्दाना सब जाने था, खाली जानबूझ के करवाइल को है। हे गोर की अगर हम जानबूझ के कहलियो ने तो हम विनाश हो जबे। हे भैया हम कुछ न जाना, कुछ न जाना, ये कहीं कैसे कैसे लड़कियां बदल के शादियां करवा देलथिन, लड़कियां तो बदलल है ये है। त लड़कियां बदल दिल के है चनेसर भाई, त ई गलत ने करके कुटुम हो का तो पागल भी है। अब अगुआ तू ही त एक रास्ता तू ही ने निकालमी, गांव घर के बात है, बात करही ने कुटुमा से। ई कौची बात करते हो, ऐसने तुहानी बात बोला है। ई अगुआ हले शादी करा दल के सब दिन पीछे पीछे पड़ल रहता है, एकर परिवार हो गई बात करे, ई काहे ला बात करता है। ई तो बात सही कहा बाबू, लेकिन पहले लड़किया वाला के कौन जाना हला, तोर बापे ने की जाना हला। नहीं भैया पहले तो हमें जाना लिए, एरा तो हम बतैलिए। त तू बतैनी त तू ही ने अगुआई हो चनेसर भाई, अभी बेचारा फंस गए ता। तू चुगल खोरवा मत बोल, तू बोला तो हमारे दहिया में आग लग जाए, सब तू आग लगा के रख ले। हम कोची आग लगा के धैले हो चनेसर भाई, तू ऐसा बात बोला ही, हमरा लड़को बोला के तो बोले थी और कहमा तो नहीं बोलबो। हाँ तो तू नहीं बोल से ठीक है, तो राम देखे थे कि थाने पर से उसका नहीं है। अच्छा छोड़ हटाओ ने, एकर को रास्ता निकाल ही ने, बात कर ही ने कुटुमा से। बात के लिए नहीं हो करा भाई, माना है बहन क्या राइट कुटुम है कि काहे कि हम कहा लड़की बदल देबे, हमरा का चार लड़की है लाए। एक बार आओ बात करके देखे न हो चनेसर भाई का कहा हो, हम कितना टेंशन में गुजर रही से तू देख रहबे कहीं है। एक तो बेटा साला कने कने भाग गेलो। Oh no. अच्छा ठीक है तो उनके सामने एक बार आओ, हम बात करके देखे आओ, लाइन तो न मारवा रे। एक बात हाव रूपा, भौजाई तोर मोटा मोटी हो लेकिन कमाए वाली बहिया बैल हाव, देखी तो तुरंत 10 खगड़ा टोन दिल को रौदवा में। Oh no. पागल के ताकत ऐसु ज्यादा होवा है विकास, एकर शरीर में न खाली चला है, दिमागवा थोड़ी चला है। ओए गे मैया, ई लगा नाइकी कन्हैया से खागड़ा कटारा लाई है रूपा। Oh no. त का करते भौजी, आइले है त बैठल खैता कमाइते ना। ए आइले बेचारी से अभी कोहबारवो न सीम न खागड़ा कटवा ही ले जाई चुप घरवा। अपने से बोल ले भौजी कि हमरा बैठल मन नहीं लगाई, तो हम कहलिए कि बैठल मन नहीं लगो तो जा करके खगड़ा काट, तो काटे लगले। बहन के पागल तो है ये है। Oh no. एक ना अभी गोड़ के रंग ना छूटलो खागड़ा कटाई का कता तू सब गौवा वाला कोकता थिन कमाइबे न त का सूतल खाइला मिलता हमरा। Oh no. कमाई भी कोई समय से ना पगली कि ढुकते कमाए लगमी, घर के काम कर बाहर आना जरूरी है। अभी हम पेड़ पटावे मोय देखा तो सब पेड़वा सूख रहा है, एक हानि के कोई फीकर है, खाली ऐसा ही बगौन लगा दे हथिन। Oh no. ए चल घरे पेड़ पटाइते पगल ठेठी। हम चनेसर बोलती हो बाबू। हाँ प्रणाम करे थी बोला ने कोची कहा है? काहे थी बाबू ऐसे काहे कैल है, ये सब हमरा धैले हथिन, जरा बाबूजी से बात करावा ने। मन तोहरा काहे धैले हथी जे काहे से हमरा कहथी बाबूजी ना हथुआ भी जे काहे से कहा। काहे लही हो बाबू आकर के ये सब हमरा धैले हथिन कि तुही अगुआ आनी तुही जानबूझ के फंसाना है कुटुम्बा के बुलाओ, तो आकर के एक दिन बापे पुते समाज लेता नहीं बीचवा में काहे हमरा फालतू के गाड़ी बात सुनावे था बाबू। समझे बुझे ला कोची है जी, उनकर पुथू है आप कैसे रखते का करते से अपन समझे। आए बाबू बदल के लड़किया के शादी कर देला है तो एखन ही राखे ला कहथू है ना, दूल्हा घर छोड़ के भाग गेल थू ताके समझ ले था ने। हमरा कुछ ना समझेला है, उनका परिवार हो गए वो समझती। ऐसे बोला तो अगला के धोखा न देला बाबू, जानबूझ के फंसा देला, कलौने पौने कुछ होतो तो कहवा कि तोहानी ऐसे कर देला। होते तो हम समझबे न जी, तोहानी टेंशन का ले रहा है, पहले करे तो 75.75। आए बाबू तो ऐसे बोला है तो हम तोहर बहन के पहुँचा दहियो, हम अगले पागले के रखबो, हमर घर गृहस्थी कैसे चलते बाबू जरा तू ही बतावा। शादिया करे बाजी ना सोचा हला बाजी? हम यही लड़किया के पसंद कैलिए हल बाबू, जरा ईमान धर्म से बोला तो ईमान धर्म से बढ़ के धरती पर कुछ ना है बाबू, तू धोखाधड़ी करके ना हमरा ई पगली लड़किया से फंसा देला जानबूझ के। बात देखा हमरे बेटा भाग गलो घर छोड़ करके, अब हम का करियो तू ही बतावा। भाग गलो तो खोज करके लावा तोहार बेटा हो, हमरा कुछ कहा। तोहन पगली के हमरा ही चला करके चैन से सूत रहला है ना, हम पहुँचा दहियो आवा ही हो, जे करे हो तो तोहनी के से हमरा करिया। आवा न तो पहुँचावे आवा, जे घाटल से पूरा होवे कर तो। ता कोची करवा मनो हमरा जान मार देभा पहुँचावे आबो ता। आप का हो तो सावा न पहुँचावे तब न पता चल तो रखा। पूरा मन काड़र कुटुम है हो, देखा ही कैसे बोला है। सुन लेला ने सामने हो हमरा धरा है तो हम का करिए? का करमी चने सरचा, तू अगुआ ही ले जा करके धार लाही तोरो मार के गोढ़ा तोड़ देता है। आए रे बापे पुते दोनों ऐसी बोला ही, तू काहे धार लाही ज्यादा दर्द होत होता? हम काहे धार लइया, हमरे बापा शादी करे के हे, हमर बापा शादी करे त हम धार लैतिया कि राख अपन बेटी के पागले बड़ा के रखबाओ। इतना पिन ना देही बाबू, ई का जीते धारे जेकर ऐसे जाय धारे। त कौची करिए हो, कुछ तोहनी उपाय बतावे ना धार लइया। नाई जो धरे बिनेसर भाई अबरी तोरो पकड़ लेतो मारपीट कर देतो गोड़ हाथ तोड़ देतो तो अबरी तोरा के जीतो छोड़ावे। एकदम नहीं चले लायक है बिनेसर भाई, नहीं हो तो राख लेने, कम से कम गोबर गोईठा तो करता ने, बेटवा के दूसर शादी कर दी है। एकदम न चले लायक हो करा भाई, देख माही तब ना अभी हमार घर में न ढुकलो हो, बोलिया बोला हो से काठ लग जाओ बप्पा, कैसे हमार घर गृहस्थी संभार तो से भगवान मालिक हो। चल चल तो करा भाई जरा देखा ये पूरा पागल है एकदम न चलते हो। चल के देखा ना भैया एकदम पूरा पागल हो बप्पा, पूरा पागल, कभी हमरा दीदी का हो कभी मैया का हो। चल चलन जरा हम देख ले हिये। बहन के मारे ने जिंदगी भर टांगे ने पागली के बड़ी फुटानी करानी की 10 लाख तिलक लेवे। लड़किया तो एकरा बहन के कुत्ता ले जाए बदल तो देवे केल के, अब बोला ऐसे बर्दाश्त होवा है, लगाए पटाख के छातिया पर हार दिए। बड़का तू हारे वाला नहीं, ऐसा न तोरे हार देथू जाही ने। हम कहलिए एकरा बहन के बाल बच्चा के एकरो घी ढारे मांगरो, एगो कलंक लाग गेल ने, जिंदगी भर बाल बच्चा हमरा गाड़ी देवे न करता थीन। गाड़ी कौची देता थीन हो, ओकर का धान खैले है ना होते तो फिर होते कास के। काहे ला सब करते, चुपचाप रह, बेचारा गरम धरा गले कि हम ना जानती है, गलत तो कुटुमे कैल के है। चुपचाप रह, ई सब बातें करो कहो न करिया ना तो कहतो कि सब जाने था लाए। कहते कोची, हम तो बिनेश्वर भाई के मुँह पर बोलिए कि लड़कियां बादल है, बादल भी सही है। हाँ तो चुपचाप रह, एक ही बातिया के फेन रहा है कोची। कहने के लो भौजैया बेटा जरा बोलाई तो गोड़ लगवा ले है, पैसा रख ले न करा भाई। अब जे बनते से देवे करवे बच्चा के बोलाही ने। चाचा दीना फोन कैलकोल हमरा पर कहे थलो कि मैं बजिया के हमर घबराए नहीं कहीं, हम ठीक से ही है। अच्छा फोन कर को हाल कहाँ है से ना बतैल का? ई ना बतैलको कि हम कहाँ हियै, लेकिन कहलको कि हम ठीक से हियै, मैं बजिया के चिंता नहीं करे के यहीं, हम अभी कुछ दिन नहीं अबै। चल कोई बात ना है बेटा, जहाँ भी रहे बढ़िया से रहे। इतने फोनवा कर दिलके से हमारा आत्मा जुड़ा गेला। पगली बैठल हथुन जे सबके गोड़वा लागी पैसा देता थू। अच्छा ई सब के गोड़वा लागली आई पैसा देता थीन, ई कौजी लगथिन हमरा देउर। सुनै थी कारा भाई का तो पागले ने है, देवर लगमी हो आओ सुन वहीं। साही में लगा पूरा पागल है हो, ऐसे बोला है बापा। खुश रह खुश रह। ले ई वाला गिन के बताई तो कै रुपया है? ई कै रुपया हो से गिन के बता दियो जी। 1 2 3 300 हो और कितना हो? कौन स्कूल में पढ़ा आने से 300 गिन देनी? कितना कितना के नोटवा है से पहले देखी ने। देखियो कौजी जी, 100 के 3 गो होता 300 न होलो, हमरा पागल समझा है का। मारो पगल ठेठी के दिमागवा घोर जी, 10-10 के 3 गो नोटबे है तो 30 रुपया न होले, 300 कैसे हो गए? जो घरे। आप तो विश्वास हो गलो न हो डीएपी भाई कि कितना लूरगर है से, पैसा न गिने आवे, कैसे हमार घर गृहस्थी चलते बापा। 30 रुपया के 300 कहा है। नहीं चले लायक हो बिनेसर भैया, देख ले लिया तोर बेटा के जिंदगी बर्बाद है। हाँ दे थी और रुके ने ले दीना हो बात करी। हाँ दीना भाई बोल, कहाँ ही हो? अरे नहीं हो यार, कैसे का होता है, कुछ उपाय बताओ ने, हमरा कुछ समझ में ना आवे था। कौन उपाय बताइया, कुछ समझ में आवा हो? अब तो फांस गनी दीना, देखा ना नी शादिया में रे। अरे झाप तोप के शादी कर दिल तू भैया, हमरा समझ में अलाओ, तू गेवो न कहीं नहाल। अरे हमर ममेरी बहनी के भी चाहिए न शादिया लव, तब ने गड़बड़ा गेलो, हम जीतिया त ऐसे होवे देतियो हाल। तब तो आप फांस गेलियो यार, का करिया, वही ला फोन कैलियो है, कुछ उपाय बताओ। आप कौन उपाय बताइयो दीना, बहन को कर भाई बाप या तुझे पूरा मोट माथा तू, बहन के बोला तू से हमरा बर्दाश्त न होबो। ओकर भाई बाप तो टेंशन से मुक्त हो गेल थी हो कि हमार दुआरी से चल गेला, अब हमरा ने टेंशन बढ़ गेला। टेंशन कौची का दीना, आप तोर जिंदगी भर के टेंशन हो गेला। वही ने विकास कहे थी ने भैंसमारा भाई। हाँ बोली ने कौची काई? कहे थी ने कि खत्म कर दिया है बहन के, ऐसू जेल खटना है वैसू जेल खटना है, तोर का विचार है? खत्म कैसे कर दे मैं का मुर्गा मुर्गी है, कितना फेरा हो जी तो जो सोचे था ही पूरा परिवार वा बिलाला हो जी मैं ही। अब जे होते एकरा बहन के ऐसू तो बेलाले होलिए, लेकिन खत्मे कर देवे। अब तू सोच ले बाबू का कर्मी की ना कर्मी से, हम इस समय राय ना दे सकलियो है। अब तू हमरा कमी खत्म करे तो हमरा से सब ना हुआ, तो हम तो आज तक एगो मुर्गी मारवे ने कर लिए है। अरे तोरा खत्म ना करे कही थियो, हम इधर से आदमी ले करके अबै, ओकरा हमरा तराती ला पता कर देबै, तू टेंशन काहे ले थी, खाली तोनी हमरा फैले से साथ दिया, यही ला फोन कैलियो है। एकरा में हम पीछे ना हटो दीना, जे भी हमरा से बनतो से करबो, जे तोरा बुझाओ से कर। ए दीना ई सब बतिया के अपन मैवा बजिया से राय लेनी है कि अपन मान से करे थी? मैवा बजिया से बात कहाँ कैलिए है, जाके बात कराओ ने। जा ही आओ बात करावा ही आओ, आओ कुछ कहे आओ। आओ कुछ कहे रहता, कहे थी न भैंसमारा भाई कि सब बात के रोतर ना कहिया, अपन मने में रखिया। ऐसा भी सोचाई दीना, तोरा चलते हम जान भी दे सकलिए, ठीक तू दिमाग लगाई ना, खत्म कर दे, न रहते बास न बचते बासरी। ठीक हो भैंसमारा भाई, रखाइयो। जाही मैं बजिया से बात करवा दे ही। जा ही बात करवा दे ही। सूतल ही बाजी, थक गनी है, गोड़वा चाप दियाओ। थाकल नहीं ये गे पगल ठेठी, गोड़वा चापे के मानो तो चाप बढ़िया से। ऐसे करे ने गोड़वा घारे रहा हली त अपन बाजिया के रोज नहीं चापा हली, आई त तुहू तो हमर बाजिए नहीं। हाँ तो ओरिजिनल बापा तोर हम ही नहीं हो गए, चाप बढ़िया से। ए मैबा मैबा आही ने जरा बाहरे के आही ने। कौची हो लगे? अही न पहले बहरे मैं बता न देखैया। हा हे भगवान, बापा के रोज घरे गोड़ चापा हनी गे। चापा हलिए ना, मायवो के रोज तेल लगावा हलिए। हाँ, ऐसा ना गोड़वा नहीं तोड़ दिया ही, पूरा सेवा करवा रहा है ढौरा। अपने से कहल के कि थाकल है का बाजी, चाप दियो गोड़वा, ते कहली चाप दे ते चाप रहले है। तू काहे लगी लड़ रहा है मैवा, तोरो चापा नहीं गोड़वा। पूरा तू तोरने कर दमाही से हम जानत नहीं है, तू गोड़वा दबावी कि ढोड़वा दबा देवी से तोरा कौन ठिकाना है। पूरा एकदम दाम लगा के चापा है मैवा, देखा ही। बारी और तो पागल ठेठी है ये है गे, देखा ही मर्दाना नियन शरीर लगा है। वाह बिने सर चा, पुतोहिया तो सेवा कर रहा हो, कैसे कहीं कि हमार पुतोहिया पागल है। रहे दे देखवाइयो को तू भारी कैले हैं। अपने से चापे लगली रे सूतल हलिए से। हिया आओ न चाचा, एगो बात कहे लहाओ आहिन चाची। कौची कहाँ है बोले ने? ले दीना बात करे ले कहे था। हाँ बोली ने बेटा, कौची कहाँ है? कहत नहीं हो बाजी कि पागली के हम खत्म करवा दे तो हनी कार आए दे। तोरा पागल कुत्ता काट ले हो बेटा, ऐसा दिमाग में लाइबो नहीं कर। ऐसी तो कर बाप भाई चढ़ल हथी रे कि कुछ कर हमर बेटिया के ता तो हनी के हम बता दे हो और मार दे मही पागली के ता तोरा छोड़ देता थू रे, सब बाले बच्चे की बेलाला कर देता थू। उ केतना बेलाला करते से हम समझ लेबै, ओ खानियों के फालतू होल है कि भाले मार दे। काहेला मारवाही, ओकर ले जाके जिमा कर दही बेटा। ई जिंदगी भर के कोरहा घुमा, ओ खानी कोई रिक्स न लेता थू, हम जान रहा है। ओ खानी साफ जान गेल थी कि हमार घर के कचरा दूर हो गया। त जान नहीं मारा भैया, रहे दहा घरवा में रहतो तो कुछ काम करतो ना, दूसर शादी करला। तू चुपचाप रह पागल ठेठी, जिंदगी भर एकर बोझा कौन होते गे, तू चुपचाप चल जो ना यहीं। सब घर बर्बाद हो जितो बेटा, इस दिमाग पर मत लाओ, एकर कोई रास्ता निकलते नहीं रे। कोई रास्ता उ ना निकलतो बाजी, हम जान रहा है, चुपचाप जे हम सोच रहा है से हमरा करे दे। ठीक कहे तो चाचा, ऐसे वो कोई रास्ता ना निकालता, खत्म हो जीता तो वो पैसा पर कंप्रोमाइज कर देता, हम जाने थी है। ठीक हो तो ये तो हानि के समझ में आवो सकार, हमरा कुछ समझ में ना आवे तो बेटा। ठीक हो तो रखा ही रूपा के चला दे ननिया ही। बापा ये सब सुना लियो से गोड़ हथ कापे लगलो हमारा अभी से। तू चाप रहे न काहे माथा खराब कर रहा है, जे होते से सब ठीक होते। पागल ठेठी सुना हो दुआरिया पर से खड़ा होके कि कौची कौची बतिया थी। अगे सुना ही कोची, जो एक लोटा पानी लेकर के आओ, प्यास लगलो बड़ी कास के। तो हेलो गाइस, ये वीडियो आप सबका कैसा लगलो, जाते जाते कमेंट बॉक्स में एक प्यार से कमेंट करके जी हाँ, अगला कहानी नेक्स्ट भाग में दिखावल जी। तो thank you so much, बहुत बहुत धन्यवाद।